सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे ॿार असांजी ज़िंदगी में आहे। ॿार असांजी सिहत ऐं हेल्थ में आहे। असां हर रोज़ कुझु वक़्तु ॿार हिकिड़ी मालिक जी रहमत हूंदी आहे। ॿार जी हिकिड़ी मुस्कुराहट, उनजो हिकिड़ो हल्को सो पेर खणणु सॼे घर खे त मुस्कुराए छॾींदी आहे। नंढड़ो ॿार घर हुजे, असां रोज़ सिर्फ़ु हिकु कलाक वरी ॿार जहिड़ा थी वञूं, सभु बीमारियूं पंहिंजो पाण ख़तमु थी वेंदियूं घर में। नंढड़ो ॿार घर में हुजे, असां सिर्फ़ु हिकिड़ो कलाक रोज़, अधु कलाक जीअं ॿार आहे बसि उन वांगुरु थी वञे, उन वांगुरु बेफ़िक्रा, उन वांगुरु खिल मिज़ाक, उन जहिड़ा असां ॾिसंदासीं तक़रीबन 70 to 80% बीमारियूं पंहिंजो पाण ख़तमु थी वेंदियूं। सिर्फ़ु असां पंहिंजे ॿारनि खे, पंहिंजे घर खे असां एतिरो टाइम ॾियूं ज़रूरु। जीअं जीअं हुन सां ओड़ो हलंदासीं, ॿार हिकिड़ी कुदरत जी वॾी देन हूंदी आहे, उनजी वॾी रहमत हूंदी आहे, उनजी वॾी आसीस हूंदी आहे। सिर्फ़ु असां उन आसीस जी रहमत खे पंहिंजे पाइण जे क़ाबिल बणायूं। असां पंहिंजे लाइ करूं या पंहिंजे लाइ न करूं, पंहिंजे ॿारनि जे लाइ कयूं, लेकिन असां कयूं ज़रूर। पर इहा चीज़ असांखे हमेशह यादि रखणु खपे त ॿार असांजा लफ़्ज़ कॾहिं बि न ॿुधंदा। असांजो लेक्चर जेको ई ॿारनि खे ॾींदासीं, ॿारूं हा हा कंदा वेंदा जेकॾहिं मजबूरी खां, लेकिन अंदरि चवंदा यार चुप करे जान छॾे, मां उथां करे वञा, या पाइयो चुप करे, या मां उथां कुझु करां। असांजा ॿार ॿुधण लाइ तयारु न हूंदा। इहा ॻाल्हि असांखे यादि रखणु खपे। असां चीज़ काई पाण उबती वठूं ऐं ॿारनि खे चऊं तूं इस्तेमालु न कर, सॉरी, अहिड़ी उमेद करे कुदरतनि कोई मने वञे, कोई भाग वारो हुजे, चङी ॻाल्हि आहे, पर उमेद कॾहिं न रखणु खपे त इहा चीज़ थींदी। कॾहिं पाण ग़लति फ़हमी में असां न रहूं त ॿार असांजी ॿुधंदो। कॾहिं कोई ॿुधी वञे, सम्झी वञे थी का मालिक जी रहमत को भाग चङो हुजे, उन ना बि न करे सघंदी आहे, पर असां सम्झी वियूं, असांजी मञींदो, सॉरी, अहिड़ी उमेद न रखूं। असां जहिड़ो ई अमल कंदासीं तहिड़ो ॿार थींदो। इन करे ॿारनि जूं रस्मूं सभु प्रैक्टिकली अथव, असां सभु जेके बि ॾिसंदासीं। ऐं असांखे इहा बि यादि रखणु खपे, ॼमण खां 5 सालनि ताईं ॿार कुझु सम्झंदो बि एतिरो कोन्हे। इन करे सम्झाइण ते हक़ीक़त में असांजे एतिरो त रखियल आहे धर्म रीति में, भई 5 सालनि ताईं अगरि ॿार कोई ग़लति कमु करे थो, कोई ग़लती खां को पाप थिए थो, कोई ग़लति चीज़ करे थो, किथे किरे थो, या उनखे का तकलीफ़ पहुचे थी या तकलीफ़ ॾिए थो, 5 सालनि ताईं ॿार ते कोई पाप कोन्हे, सॼो पाप उनजे माउ पीउ ते आहे। छाकाणि उनजी परवरिश में किथे न किथे ग़लती कंदा, उनजी संभाल न करे सघंदा हूंदा। 5 सालनि खां वञी बाद में कुझु ॿाहिरि प्रैक्टिकल लाइफ में ईंदो आहे। तंहिंजे करे ॿार हिकु हिकु चीज़ खे गौर सां ॾिसंदो आहे। ॿार जी नज़र एॾी तेज़ हूंदी आहे, असां वॾा पंहिंजो पाण खे कुझु बि सम्झूं, ॿार जी नज़र को जेतिरो बि असां बची करे रहूं, असांखे यादि रखणु खपे। मां हिते मिसाल नथो ॾियां, ॿिए दफ़े ॾींदासीं, बाक़ी जेतिरो थिए अॼु जे हिसाब सां एतिरो असांखे सम्झणु खपे। ॿार सॼी ॿुधंदा कुझु बि न, बसि इहा चीज़ हिकिड़ो लफ़्ज़ असांखे यादि रखणु खपे। बसि कटे सटे सॼे अॼु सत्संग जो मेन निचोड़ आहे, उहे इहो आहे त ॿार सॼी कॾहिं बि न ॿुधंदा। इहा चीज़ असांखे ज़हन में रखणु खपे। बसि ॿार जहिड़ो असांखे ॾिसंदा तहिड़ा थींदा। हाणे उहो जवाबदारी, पाप पुञ, चङाई मंदाई सॼी असांजे मथां कुदरत ॾिनी आहे, भई तव्हां पंहिंजो पाण खे कहिड़ो बणाईंदा आहियो। जहिड़ो असां बणबासीं तहिड़ा ॿार थींदा, जहिड़ो असां ॻाल्हाईंदासीं तहिड़ा ॿार थींदा।
जेका चीज असांजे अमल में ईंदी तहिड़ा ॿार थींदा। जेतिरा असां समझदार हूंदासीं ओतिरा ॿार थींदा। असां पंहिंजे ॿारनि खे कहिड़ो ॾिसणु चाहियूं था, बसि असां पोइ पाण फ़ैसिलो कयूं। ॿारनि जी कॾहिं ज़िंदगी में शिकायत न कयो, छाकाणि त इहा चीज धर्म नीति में आहे त ॿार करे ॿुधंदा न। ॿुधनि रहमत आहे, ठीकु आहे, न असांखे उमेद कॾहिं बि न रखणु खपे असांजी ॿुधंदा। जेको ॾिसंदा उहो ज़रूरु कंदा, इहा चीज ज़हन में रखणु खपे। ॾिसण खां बाद अगरि मालिक रहमत करे, कोई ॿार अगरि करे थोरो ग़लति पेर ते वियो बि सही, त पोइ थोरे वक़्त में हिकदमि वापसि थींदो, ऐं जेको वापसि ईंदो वरी ज़िंदगी भर ग़लती न कंदो, एतिरो चङो थी करे ईंदो, एतिरो बहितर थी करे। तंहिंजे करे असां ॿार खे न पाण खे संभालियूं। ॿार जी परवरिश न पंहिंजी परवरिश कर। ॿार जो इख़लाक़ किरदार उन्हनि जी नज़र न पंहिंजो पाण ते नज़र रखूं। असां कीअं असां वॾा पाण संभाले वञूं, ॿार पंहिंजो पाण संभालंदा, ॿार एतिरो वधंदा आहिनि। उनजो जेको पीउ हिकिड़ी टहनी खे कटे खड़ी करे छिके करे कपे पंहिंजो पाण खे ताक़तवर समझंदो, पर जॾहिं ॿार जी ताक़त वधी त सॼो वण गीले करे खड़ी आया। सो असांजी बहितरी, असांजी अमल, असांजो हालत उहा असांजो पंहिंजो पाण खे संभालण सां घटि बि न आहे, पर एतिरी वधंदी आहे, असांखे एतिरो सुकून, शांती, रहमत, चङाई बख़्शींदी आहे जो असां हिते बि बहकंदा रहंदा आहियूं, ऐं मालिक चङाइनि जे करे, उनजी रहमत जे करे असां उते बि बहकंदा रहंदा आहियूं। असांजा ॿई जहान तरंदा आहिनि, हिते बि सुखिया हूंदा आहियूं, उते बि